अगर उड़त चले जात हे, मंदोदरी गर्भवती रहय, तारा अउ मंदोदरी, दू फांकी चिरिस त दोनों गर्भ बंट गे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदोदरी ल कहे लगे, घबराती क्यों है, मेरा सोन का परकोटा है, मेरा नाम लंकेश हे किहिस गा। अई ये बड़ा दुष्ट विचार के दई। मैं गर्भवती हूँ, अगर जान डारही त मोला जियत काट दे। कइसे करंव? त सुने रहे साधु मन करा के रावण अट्टहास करथे त गर्भपात हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे महाराज, आपके बारे में साधु महात्मा मन बताए हें। कइसे? चलत दसानन डोलत अवनी, ते रेंगथस ते धरती डोलथे कहे। अउ अट्टहास करथस ते वह पर्वत ह हिल जथे। शंका है क्या? अइसे कहाथे रावण। हे नी, हाँसबे बर हाँसबे महाराज, हाँसे बर हाँसबे, लेकिन अधर्म मत हाँस। हे नी, हम गिर जबो दई, तेकर ले गंगा टाप में उतार दे, उही कर उतारिस पुष्पक यान। अउ उतारिस त मंदोदरी छाती भर पानी में चल दिस। रावण हाँसे लग गे, मंदोदरी इतना डर हो गे कथे, महाराज, ते हाँसथस ते धरती डोलथे कथे दई। हे नी, हमला चक्कर आ जाही, हम तरिया म रहे रबो कहा। गंगा जी में प्रवेश कर लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर गर्भपात भी हो जाही रावण के अट्टहास करे से, त गंगा में बहा जाही। रावण ल ज्ञात नहीं हो, हे नी? अउ जमीन में रहूं त ज्ञात होही, मोला मरत ले मार दिही, कइसे करंव? त गंगा में प्रवेश करे हे अउ रावण अट्टहास करिस गा, अउ सही में अट्टहास करिस नहीं, त माता मंदोदरी गर्भवती रहिस ते गर्भपात हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा में बहात हे, माता मंदोदरी प्रणाम करे लग गे गंगा ल, माँ, मोर प्राण ल बचाए बर ये पिंड ल तोर सुपुर्द करत, कृपा कर देबे। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। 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 लहरा ले ले सहारा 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 ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिंड ह गंगा में बहात चले जात हे। माता मंदोदरी ऊंचे लहरा लेके रावण सन में लंका चल दिस। अब पिंड बहात बहात गंगा में चले आत रहे। देखा, त तरी में साधु मन नहात, कते साधु मन, जेमन मंदोदरी ल पोसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महात्मा मन स्नान करत देखव, कभी भी गंगा में स्नान करव ना, त प्रणाम करके नहाव। चाहे तरिया में नहा, बोरिंग में, कुआं में, तालाब में, हंडी पानी में नहा, गंगा तो हे का, हे गंगा मैया पाँव परव नहा। अब बिना पाँव परे जझरंग ले कूदथे, ओला जोंक धरथे। अब माता मन अब्बड़ जुआर ले नहाथो, हमन हरन जल्दी नहोइया छोकरा मन, कौआ सन बूड़ अउ रेंगते रेंग। अब ये मन आधा घंटा के 2 घंटा लगे, एड़ी रगड़, सी, सी कही। वो पचरी छबना उखड़ दे। नहनी खोली कहीं सोदर जात हे। कइसे लगवाए रहे या कथे? एड़ी भर म सकबे तो ददल बाँची हो। वह दर्रा पथरा डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नहीं मिलही खपरी, वहू नहीं मिलही कपड़ा लाइट के रगड़। त तो लइका मन नी नहाय गई, कन मन करा। हाँ ना रे, नहाहूँ कथे नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाई। ओकर पापा नी लगड़े, जभरंग ले बोलही, चल टूरा पहिर पहिर। वो गोबर चट के रही, ते नी धोवा। अउ दाई मन अइसे धरथे हाथ ला, सी, सी करथे, छोड़ ना वो, छोड़। कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले, बोरिंग में, कुआं में, तालाब में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी दे के दू चार दुचरी के नहाथे लइका। वो कहाँ भागी, कपाट लगे हे ते। अउ सिसरी बजाथो तुमन, सी, सी कथो, त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही, अउ बाहरथो त भजन करत करत बाहरे करो, श्री राम जय राम, खरर खरर बाहर। वो कचरा छूटे रही त बाहरी में चटक जाही। उहल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाह बनाबे, धुर रखे हम जमा। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे कबे तो खूंट ह सो जाही। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाही। त कई झन भजन गाय, हे नी? हाँ, ददरिया गाय भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात, राम राम के जुवान मंजन बोजे हे। चाहा बन गे वो, अउ बोजे हे ते काला गोठिया। चाहा बन गे, अब बोजे हे ते धार बोहा जाही ददा। बोजे बोजे उठ के थूके नी जाय, बखरी डहा, वो लिपत हे तेकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अउ उही जूठा पोटरी, मंगना दुआर, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपे ते में देवता रही। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होत। तग सुरहीना गैया के गोबर मंगाई। सुरहीन गैया के गोबर मंगाई। हाँ, हाँ, मैं समझ गेंव, मोला कहाथे कही। हाँ, अभी उझारिस। हाँ, ये दारी अउ देखहूँ ना त, हाँ, ये दारी छोड़त हूँ। ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ। नाम नी जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। सुरहीना गैया के गोबर मंगाई। सुरहीन गैया के गोबर मंगाई के। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हवे आनंद बधाई हो माया मोर। बाजत हवे आनंद बधाई हो माया मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र। स्नान कराओ तो प्रणाम करके स्नान कराओ। साधु मन नहात रहय, उही कच्चा पिंड बहाते बहात आके साधु के गला म रई होगे गा। महात्मा देखिस करे, ये पिंड काकर ए? कहे लगे, देखव गंगा माँ, अउ गंगा म कोई चीज आथे वो पवित्र हे। कृपा हे माता जी की। ये पके नहीं, एक काम करो, एला हंडी म बंद कर दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मंत्र अभिमंत्रित करके साधु महात्मा मन वो कच्चा पिंड रहा तिलारी, भानु शशि मंगल बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि, स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जथे, एला झन बलाहू या, अब्बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट हे। कइसे? सगा आथे तेकर कइसे व्यवस्था करथस? बरा, सोहारी, खीर, पूड़ी, अंते तंते होगे त ओती जाथस। कई प्रकार के सगा हे। अब देवता तोर घर में आथे त लक्ष्मी चढ़ाबे ना, त लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा। हाँ, भगवान के चरण कमल में अर्पण करे रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे, तब आदमी दान करत। कइसे? हाँ, परोपकार करबे, लक्ष्मी के उपयोग सही होही, तब लक्ष्मी तोर घर में निवास करही भाई। लालच में पूजा करबे, तेमे लक्ष्मी नहीं आय। हाँ? अभी तक अघन मानत होही कई झन। अघन अइसे, अइसे पाँव चिन्हा बनात। बहिर खोली ले, बहिर दरवाजा ल अइसे लेगही, अउ इच खोली में जाबे दाई, ए डहर झन जाबे। एके ठन खोली ठेका हे, ओकर तो दुनिया हरे। तुम बिना वस्त्र न पाता, ये वस्त्र हे तहूँ ओकरेच हे, खान पान सब ओकरेच हे, धन दौलत सब ओकरेच हे, ये दुनिया ह तो ओकरेच हे, कते खोली में जाही तेला बता ते। त हमन चिन्हा बनाए रथन, इच में जाबे वो, ए डहर गड़बड़ हे कहिके। ये का बात हे? अउ लालच में पूजा करथे आदमी, अभी देवारी के दिन पूजा करिस होही, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नी आय। तोर मन में छल हे, कपट हे, तेकर घर में लक्ष्मी के निवास होही? परोपकार करे ल सीख, कोनो नइ हे तेला दे ल सीख। तोला कोनो मांगे ला आथे ना, त भगवान तोला देख ले बनाए हे, तब वो मांगे ल भेजे हे। देने वाला घलोक ओकरे चीज हे, अउ मांगने वाला मांगत हे, तहू ओकरे चीज हे। मेरा मुझ में कुछ नहीं, और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। कइसे? वो सब बोल दे दे कहिके नइ कहत हे गा, तोरो परिवार बर राख। लेकिन कोई चीज ला मांगत हे नी, तो मंगइया घलोक उही भेजे हे, अउ देवइया घलोक उही देत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात। खान पान का वैभव सब तुमसे आता, जय लक्ष्मी माता। खाए के जुवान कोनो आ जाथे। अब एक कांवरा खा ले भैया, तहन जात जाबे। यही नहीं, अउ नहीं चटनी सन तो खाही तोर घर में, अउ नहीं एक गिलास पानी पीही। कइसे? खान पान, अरे पानी पिया दे कोनो आत हे तेला। त कई झन माता मन के बड़ विचित्र हे बोली बचन। मीठा सबसे बोलिए, सुख उपजे चहुओर, वशीकरण यहाँ मंत्र है, तजिए वचन कठोर। हे नी? कई झन माता मन, "कहाँ जी?" "नइ हे, खेत डहर गे हे।" "आओ ना, बइठो, पानी पी ले।" ओतकीच म ओकर आत्मा तृप्त हो गे। "ले माता राम, अही तहन आ जा।" "कोन जी गोठियाही त मोला चाय पी ले कहत हे।" "भइया, फेर ते नइ रहे, नइ बइठे हो जी। वो बहू हरे गा, हमर घर बइठे नइ रहते जी, चाय पानी पिए रहते तहन आए रहते।" देख, घर के मर्यादा बन। अब एको झन मन, "कहाँ गो?" "कोन हे रे? ये पाछे ते आ, हमर घर काम बूता नइ हे।" ये पहिते पूछत रही, कहे नी, वो प्रधानमंत्री रही ते लहुट के चल दे। कइसे? त पानी बना के रखव, खासकर माता मन, काबर तुमन ल घर में रहना हे हमेशा, हे नी? कोई भी आदमी आथे त ओकर सम्मान करव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुही मन तो गृह लक्ष्मी हो, अपन अपन घर के सब लक्ष्मी हो। कइसे? लक्ष्मी हरो नी? हाँ, त लक्ष्मी बरोबर रहव, चुंदी मुड़ी झन कटा। कई झन अइसे बरोबर काट टोरे कहाथे। हमर काम हे छोकरा मन के कटाओ वाला। छोकरा मन कटवा देथे दाढ़ी मेछा सब ला। तुमन एला बाल ला कटवा, बरोबर कर तो रे, ई का लइसे काट दे डहर हाल ही। कई किसम कही गा, बड़ विचित्र। ते चीज ला कम से कम, हाँ, कम करव, हे नी? हमन छूत में बूड़े हन ते बूड़े हन, तुमन काबर बूड़त? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नाई दुकान ले आबे त नहाए लाग। कोन जनी का, के झन के रोके हो? तिहां जाके छपा हे। कइसे? काकर मरनी में जाथे, काकर छट्ठी में जाथे, काकर कोनो अजरहा के रोके हे। कइसे? कते बीमारहा के रोके हे, कते का करते जाके रोकवाथे। आजकल बड़ विचित्र हो गे, नहा खोर के सैलून जाथे आदमी भाई। हम देखे हन भाई, उहाँ लाल नहा खोर के। कइसे? त नहीं। एला कम से कम समझव। वो नौच लगाए त एकर मतलब नहीं हो, 10 झन के रोकत आत, कोन जनी कहाँ कहाँ लात हे तेला जानबे ते। अब एक के शरीर, दूसरा के शरीर, अब तो साफ सफाई हो गे, मनमाने डेटॉल वेटॉल छींच के रोकवाए करो। ई कोरोना के सब संकेत हे, अउ का? 10 झन के समेट लेथे ते मरबे, तहू मरही। जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो रोकवैया मन मर गे, वो रोकैया बाँच जात हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल शीतला मैया की जय। तो ये चीज मन ला सब ध्यान दे करो, हे नी? कहाँ चलाथव त स्नान ध्यान करके ही घर में प्रवेश हो गे नी। सूरा नायडू बरहा। अब तो घरो घर लेट बात हो गे, बहुत बन हो गे, निधार गांव सूरा पाते। एको ठन सूरा ल ढील दे रहा, वो घूमत रहा, कतका दूर ले रे सुकुमदईहान के एरिया। कइसे? ओला खाथे आदमी, त खाना हे तेला नी खात हस, नी खाना हे तेला खात हस। शिव जी एकरे सेती संदेश देथे, देखव, छुआ कोन ल माने के, जात पात के छुआ नइ हे। खाना हे तेला नी खात हस, नी खाना हे तेला खात हस। इही चीज मन ला खाथे तेला छुआ माने के। वो ब्राह्मण क्यों ना हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे दादा, त कम से कम एला समझव, हे नी? मइनसे तन धारण करे हन त कम से कम ओकरे सेती भागवत में 24 अवतार के वर्णन लिखे, बरहा अवतार घलोक ले हे भगवान, कम से कम मैं अवतार ले हंव कहिके झन कही रे कहि। त जतकी भागवत सुनथे ओतकी बरहा खाथे। मत्स्य अवतार ले हे भगवान, कम से कम मोर रूप हे कहिके मछरी ल छोड़ दी। कइसे? जतकी भागवत सुनत हे, मत्स्य अवतार के कथा होइस हे, उही दिन मछरी झड़थे। का का अवतार नी लिस भगवान, केछवा अवतार लिस, हे नी? जतका जीव हे तेकर अवतार ले हे, कुछ न कुछ लीला करे हे। काबर? हमर में हर जीव भगवान के रूप ल देखे, मानव तन हे, ज्ञानी तन, कम से कम वो रूप ल देखे, अब मोर भक्ति त करे। अतका पन ज्ञान दे तब ले सुनत हन रामायण, सुनत हन भागवत, बहुत सुनाई कथा कहानी, मगर किसी ने बात न मानी। घर के मुर्दा ल छुआ मानथे, घर के मुर्दा ल बहिर में निकालत हे अउ बहिर के मुर्दा ल घर में लानत हे। सुकसी मुर्दा हे नहीं, मछरी भुंजा रथे ते, त ओला चूल्हा पाट में लानत हे ते, त ओकर घर में लक्ष्मी रही? भागथे लक्ष्मी, मैं नहीं रहंव ददा, इहाँ तो ढोरइन ढोरइन बस्सात। त लक्ष्मी ल प्रसन्न करना हे तो अंगना दुवार पवित्र रहय, तो रसोई पवित्र रहय, ते पवित्र रबे, तब तो भगवान के निवास होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिंड बहात आहे तेन हड़िया म राख दे हे, साधु मन यज्ञ करत हे, भगवान के आराधना करत हे। ओम यज्ञेन यज्ञमयजंत देवा, सानि धर्माणि प्रथमान्यसन्या देहानां महिमानः, सचंतु यत्र पूर्वी साध्याः सन्ति देवाः। ओम राजाधिराजाय सय्यसाहिने नमो वयं वैश्रवाय कुर्महे समे कामाय कामकामाय मह्यं महाकामेश्वरो वैश्रवणो दधातु। अइसे कहिके स्वाहा करत हे। वेद मंत्र पढ़त साधु मन सब बइठे हे, अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा। अब शुरू हो गे अबक तबक सब। ओतकी जुवार रावण के दूत मन आगे, काबर? टैक्स वसूल करत रहय। त्रिलोक विजेती रावण, हे नी? साधु मन लगे, "ए, साधु मन," कथे, "काय?" "हमन टैक्स वसूल करे रहन, रावण के दूत।" साधु मन कथे, "भइया, दुनिया दान पुण्य देथे, ते मन यज्ञ हवन करत हन। कइसे? अउ तुमन टैक्स वसूल नी देव?" हाँ, हाँ, चकाचक हाथ ल गोंद दिन गा साधु मन। अउ लहू निकलिस तेला झोंको रे, फिर टैक्स लेबोन किहिन। दुष्ट हे ना? त कामे झोंको, जे हंड़िया म पूजा करे बर राखे पिंड, ती हंड़िया म झोंक दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन क्रोध होगे, "वाह रे दुष्ट रावण, साधु संत ल नी सोचत हस तेहा। आज हमर रक्त टैक्स वसूल करत हस, जा मेरा श्राप हे, ये रक्त से भरे हंडी जहाँ रही, रावण के विनाश करही।" साधु मन श्राप दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हंड़िया धर के चले जात हे लंका। कोन मन? ये दूत मन लहू ल झोंके हंड़िया में, ओमे पिंड रहा, ते हंड़िया ल धर के लंका चले जात हे। तग रावण देखिस, कथे, "अरे काय रे?" कथे, "टैक्स हे महाराज।" "शाबाश, शाबाश नी, श्राप दे।" कोन मन? साधु मन। कइसे श्राप? "ये रक्त से भरे हंडी जहाँ रही, रावण के विनाश करे।" तब मोर विनाश करे बर लाने हव अजरहा हो। चार ब्रह्म ऋषि के श्राप से आज ले तीन जनम होगे राक्षस बने हों। मोला कतको वेद पुराण के ज्ञान हे, लेकिन पाप ले उबर नी पात। अब ये साधु मन के श्राप ल मोला धरात हव। कइसे? ये हंड़िया ल लेगव। त कहाँ लेगन महाराज? एक काम करो, ल जनक के राज में गड़ा देव। त रावण अउ जनक के नी पटे, दोनों झन शिव जी के चेला हे। एक दिन शास्त्रार्थ होइस नी, त जनक से हार गे रावण, अतक ज्ञानी जनक जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त प्रतिशोध ले बर, हाँ, रावण कथे, "एला जनक के राज में गड़ा देव, जाव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस तब कहे लग गे, "हव महाराज।" जाके जनक के राज में गड़ा दीन, अउ गड़ाइन हे त जनक के राज में का होगे? हे नी? अजी 12 बरस, 12 बरस अकाल होगे भइया, अकाल होगे भइया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भइया, दुकाल पड़ गे भइया। आत्मा, आत्मा वही रहता है, काया बदल जाती है। आत्मा वही रहता है, काया बदल जाती है। जो जैसा कर्म करते हैं, जो जैसा कर्म करते हैं, वैसा फल पाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। आईना वही रहता है, चेहरे बदल जाते हैं। ये बात हे, 12 साल दुकाल पड़ गे जनक के राज। जनक जी कथे, भइया, ये टैक्स वसूल करे हन ते तुम्हरे बर, एला भोजन पाव, भजन कराव। 1-2 साल होतिस दुकाल ते समझ आतिस, 12-12 साल ले जनता ल कइसे पोस, कइसे? जनक ल फिकर होगे, गुरु के दरबार चले लगे, शंकर जी के दरबार, जनक जी भोलेनाथ के दरबार चले जात। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। अइसे करनी, एको कनी भगवान बर टांगो, कैलाश जाना हे ते। कइसे? हाँ, अभी हमन बद्रीनाथ गे रहे, हे नी? बद्रीनाथ अउ केदारनाथ कैलाशे के ददा, उहाँ ल बाँच के आगे तेला देख। हमन हरिद्वार ऋषिकेश पहुँचे हन अउ भसकिस हे। आज ले कई झन के पताच नहीं। अब मोरो पता नहीं रहतिस त इहाँ कहाँ कथा करे ला आतेंव। अउ नरियर ले हस रे, जा कथा बोलबे कहिके बचा दे। 1 किलोमीटर हमन जात जान अउ भसकत जाए। हमन आगू जान, केदारनाथ में आगू बढ़त जान, भसकत जाए। हव, 25-30 किलोमीटर चघबे पैदल। 9 बजे के रेंगत रेंगत पानी में फीजत फीजत दिन भर 7:30 बजे पहुँचेन। हमर मन संग सेठ मन अउ गे रहय दू चार झन। हव, एक झन उहाँ ऑक्सीजन के कमी हे, केदार कैलाश तो हे नी, ऑक्सीजन के कमी, त अइसे कपूर ल सूंघे, मैं कहेंव, रात के निपट जही त हमला तमाशा। उहाँ बीमारहा रहिथे, मन नी बाँचे, केदारनाथ अउ बद्रीनाथ। जे ससहा फसा हे, तेमन शौक मत करो। वो आधा बीच में केदारनाथ हो जही ओकर। मैं सही बतात हों भई, मैं अभी आए हों तब बतात। ऑक्सीजन के कमी हो जी, कैलाश तो हे। त केदारनाथ अउ बद्रीनाथ अइसे जगह हरे, हे नी, उहाँ ऑक्सीजन के कमी हे, संसहा बीमारहा रही नी, ते मन नी जा सके उहाँ। हम अभी गे हन तब प्रैक्टिकल करके आए हन हम। अउ केदारनाथ बद्रीनाथ तो ठीके हे, उहाँ तो चली देबे, एको कनी कपूर मपूर ल सूंघ के बाँची जब। अउ स्वर्गारोहण डहर चघबे नी, पांचों पांडव मन रेंगे हे, अउ जात जात मरे हे, उ रोड में जाबे नी, ते घर आए के इच्छा नी हो। मैं तो उधर हे, अउ नी जाऊं कहि के सही लागे मोला। तो रेंगे रेंगे सही लागे गा। मरना हे तो मरना हे, वो तो देखते जाबे कैलाश, इच कर शंकर जी होही के सही लागथे। वसुधारा गिरथे तेकर। हव। उमे वो रोड में जाबे नी ते पूरा बैराग हो जाथे मन हमर, हो गे रही भाई। लेकिन अब बड़ा कना भागवत कीर्तन ले हन, कहाँ जाबो, तोरेच कथा हे महाराज। वो स्वर्गारोहण हे, फेर वापस आ गे। अब ये दारी अउ जाबो नी ते आखिरी बार जाना हे। पांचों पांडव मरे हे, किसने उधार मरना हे का? कहीं रुख उख नहीं हे, छइहां पइहां। त गा, काय हे जानथस? उरई बूटा, हे नी? अउ सेमल वाला, तेजमल के वो छड़ी, वो भगवान शंकर के छड़ी कथे, हे नी? छइहां पइहां नी पा, मुंह सुखाई तो उधार रहे रहे। अइसने जगह में रथे शंकर जी, एको ठन रुख रही नहीं, ठंग ठंगा। अब बर्फ, अब हवा कम हे, ऑक्सीजन सरस्वती नदी ले से चघे तो वो पार सोच ले रथे, आबे त आबे नहीं त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दर्शन करे हन तब, हाँ, मालूम होइसे। हाँ, हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जगह उसने जगह में निवास करथे भोलेनाथ। चले लगे कोन? जनक जी चले जात हे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। शिव जी के दरबार पहुंचे लगे जनक जी, हर हर महादेव। कथे, "आव, आव जनक, आव, कइसे आय?" "का बतांव महाराज, 12 बरस हो गे दुकाल पर गे हे, अन्न के दाना नइ होय, जनता ल कइसे पोसांव?" शिव जी कथे, "एक काम कर, तोला नांगर फांदे लागही" किहिस। तब 12 बरस पानी नइ गिरे, अतरा भी हम कइसे नांगर चलही? अरे, ये तो फांद। तब कइसने नांगर महाराज? करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, अउ धरम के हे बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, अउ धरम के हे बइला। भज ले भइया राम रमैया। भज ले भइया राम रमैया। कट जाही फंदा भव फंदा। जय हो। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, अउ धरम के हे बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर, अउ धरम के हे बइला। करम के नांगर अउ धरम के बइला, सादा सादा जोड़ी। ते अगुवा नगरिया रबे, अउ पाछू म गांव के मन रही। कथे, "हव महाराज।" शिव जी का आदेश हे, कइसे? नांगर जनक जी फांदिस नी, त कते भर्री में, जे भर्री मोहड़िया गड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे ते फोकट नी कहा हे दादा, दुनिया के उपाय बताथे त जनक ल नी बताही। हाँ, नांगर फांदी, वो तो पोला पर रहा हे, कोड़े रहा हे। कइसे? ऊंचे नांगर के नाट फंस गे, हड़िया निकल गे, गांव के मन नगरिया मन पाछू रिहिन ते अगवा गे। हंडा निकले हे रे, कथे, "हव, खोलन तो देख।" अउ जइसे हंडी खोलिस हे, अतका प्रकाश हो गे, कोनो देखे नी सकत हे दादा। वो तो तेजस्वी प्रकाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबके आंखी चौंधिया गे, जनक जी समझ गे, बस शिव जी नांगर फांदे ल कहे तेही कारण। अभी प्रकाश देथे त जरूर, हे नी, ये हमर दुख के निवारण करे बर। जनक जी आंख मूंद लिस, आंख मूंद के निवेदन करिस, तब दिखे लगे दादा, सोन के सिंहासन में 16 श्रृंगार करके कुमारी बइठे। 16 श्रृंगार करके लाली चुनरिया ओढ़े। कुमारी, कुमारी अवस्था में जनक जी निवेदन करे लगे, माँ, दुनिया एला स्वीकार नहीं करे। काबर? राम दयाला कौशल्या हितकारी, हर्षित महतारी, मुनि मनहारी, अद्भुत रूप विचारी, लोचन अभिरामा, तनु घन श्यामा, निज आयुध भुज चारी। चतुर्भुज में प्रकट होइस ना, तब कौशल्या कहे लग गे, अइसने में स्वीकार नहीं करे, तोला लइका बने ला। अउ लइका बनी त हाँसत रहय, हाँसे नहीं, रोथे लइका मन। भगवान ला रोवा दिस। तइसने जनक जी निवेदन करिस, माँ, मोला स्वीकार हो त कन्या बन जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला छोटे बेटी बने लागही तब दुनिया स्वीकार करही। तब गा, मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। मोर दुर्गा दुलारी, जय हो। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारी न वो, ते पहुना बन के आबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्या रूप बन गे, कन्या रूप बनिस हे, वो सीटी रे सीटी गिरत जी। वो दिन भर सीटी सीटी लमा दिया। पहिली पानी त गा, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। बादर गरजे लग गे, पानी बरसे लग गे, गांव मन कथे लड़की आहे ते जान मान के हानि बचाए बर आहे भैया। 12 साल के दुकाल, धरती प्यास बुझा गे। जनक जी प्रसन्न हो गे, वो कन्या सुनैना माता गोद में दे दिस। ए काकर बेटी? कथे हमर बेटी ए, शिव जी कृपा से धरती से मिले हे। तेकर नाम महाराज? कथे त गुरु कर धरबो। सतानंद महाराज, राजगुरु हे जनक जी के। अउ सतानंद कोन हे? गौतम अउ अहिल्या के बेटा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही गुरु जी नामकरण करे लगे महाराज। ये धरती जनम ले हे, धरती से जनम ले हे, नास के बेरा, सीता के बेरा जनम ले हे। कन्या के नाम, एकर नाम जी सीता होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी सीता होही। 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 कन्या के नाम सीता। सीता होही। जान मान के हानि बचइस, एकर सेती एकर नाम जानकी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर अनेक नाम हे। भगवान के कृपा होगे, जनक जी घर में सीता माता के जनम होगे। पलना म सुता हे, राज राज के राजा मन सब आहे, सोहर मंगल होय लग गे, बधाई गाय लग गे। सुंदर सीता जी के जन्म उत्सव मनात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर ये भाव से ये कथा ला आप मन के बीच में रखे रहेन। तो सुंदर हमर देवांगन परिवार में घनश्याम साहू के यहाँ सुंदर पुत्री के बर्थडे पावन पर्व में, जन्मोत्सव पावन पर्व में भगवत कथा के आयोजन, अउ सीता जी के बरोबर ओकर तेजस्वी हो, लक्ष्मी के बरोबर हाथ हो, ये भाव से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन। तो चलो ताली बजा, ताली बजा, भजन जोरदार, मन आनंद हो जाए, झूम जाए। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय।